जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, 1 मई करे के बाद, आंधी तूफान के बाद बहुत ज़्यादा नुकसान होय संगवारी हो सब झन के भाई। अउ हमन आए हन अभी खेत, आप मन ला मैं एक ठन पेड़ ला दिखात हूँ हमर खेत के, नीम पेड़ हरे, वो कैसे ओकर हालत होय तेला। ये देखो संगवारी हो, ये रिहिस बड़े जन पेड़ ना नीम के, अउ कैसे कट के ये मेरा नहीं फेंकाय ना, आसपास में नहीं फेंकाय, देखो, अउ वाह हद दे फेंकाय, कत्तेक दूर फेंकाय संगवारी हो, वहाँ में, यहाँ मेरन फेंकाय। ये देखो, यहाँ ले कट के यह कोना में, खेत के जो कोना है, अंतिम छोर है, ओमा फेंका है। हो, मतलब, पेड़ के कट के फेंका है ना, तेकर हिसाब से अंदाजा लगा सकथो कि कतना ज़्यादा रफ्तार में रहिस हे हवा गरेर ह। अउ अभी ना बहुत ज़्यादा ना नुकसान होय, त बिजली खंभा मन भी बहुत टूट टूट गे संगवारी। हमर गांव के कुछ नहीं, लेकिन बाहर के मन पूरा टूट फूट गे ना, त लाइट भी नहीं संगवारी हो। अउ का बोलथे, सब झन ह ना पानी बर बहुत बहुत तंगई हो गे संगवारी, पानी बस बर भारी तंगई हो गे, पिए बर नहीं है ना, खाए पिए बर ना, गुजर बसर करे बर तको पानी नहीं है। त का करबे संगवारी हो, कल जो शाम कर हमन ह दूसरा गाँव ला लाए हन, जहाँ स्टेशन है लाइन के भाई, त वहाँ तो रहिबेच करही लाइट ह। अउ बाकी अदर जगह ना पूरा टूट फूट गे संगवारी हो। अउ संगवारी हो, अभी ना हमन ह पेड़ ला ना जतने के बाद जाबो संगवारी हो, पानी वानी के व्यवस्था करबो घर बर। कल संगवारी हो पेट्रोल पंप में ना सोलर वहाँ लगे है, इतना आदमी मन के भीड़ रहिस हे, अत्ती टाइप के भाई, ज़्यादा नहीं कहा, वहाँ कल ना 60-70 ठन ना मोबाइल ह चार्जिंग होइस होही। अउ महू करें भाई अपन पावर बैंक ला, वही जो बगल वाला गाँव है संगवारी, वहाँ जाहूँ महू अपन पावर बैंक ला दूहूँ अउ फुल करके लाहूँ संगवारी हो। अभी जब तक ना ये जो पेड़ है ना, वो जतन लेथन। तो काली जोहर जब हमन ए साइड आए हन ना, पूरा सब खार में ना, सब साइड एकदम ठक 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 टंगिया के, त का बोलथे, पेड़ काटे मशीन के बिक्कट आवाज आत रहिस। सब साइड ना बहुत ज़्यादा पेड़ गिरे, हर खार में गिरे भाई पेड़ झाड़ ह। ये एग्जाम्पल देख सकथो आप मन। हैं? त संगवारी हो, फाइनली पेड़ ह कटा गे, छिना गे भाई। अब जाए लगही पानी के व्यवस्था करे बर। त संगवारी हो, एदे हमन जावत हन पानी बर। ट्रैक्टर में जाबो भाई, ड्राम नहीं लेगन, ड्राम में नहीं लान संगवारी हो, काबर तीने ठन ड्राम हे, तीन ठन ड्राम में कतेच कन पानी आही। त हमन ह थोड़ा जुगाड़ लगा के ना पानी ला लाए बर जावत हन। बाद में दिखाऊँ आप मन ला हमर मन के जुगाड़ ला। ओमा काहे जाए बिकट अकन पानी आही, थोड़ा छलकही मलकही तको, लेकिन काही नहीं होही, कम से कम चार पाँच छः ड्राम तो आही, अतना तो उम्मीद है। त संगवारी हो, टैंकर में भी पानी आए है, मतलब लाए होही भाई, का टैंकर कोन डाला जुगाड़ उगाड़ करके। त अति भयंकर टाइप के ना झगड़ा लड़ी टाइप के होवत हे अभी भी ना, यहाँ तक ला हम घर तक ला आवाज़ सुनावत हे। ओकर से लफड़ा से अच्छा भैया अपन ट्रैक्टर धरो अउ दूसरा गाँव पानी डालो, तेज सहूलियत हे। त संगवारी हो, हमर गाँव म शुरू से ना पानी के बिक्कट दुख रहिथे कहिथे। त संगवारी हो, ये हरे बोर, दूसरा गाँव ठेलका के, ये हमर मन के जुगाड़। ये देखो, काहे ना एमा बिकट अकन पानी चल रही। खुला है भैया बोर। संगवारी हो, कमेंट करके बताहू ना, कतेकन पानी जा सकथे एमा। आराम से। संगवारी हो, का करबे, पानी के किल्लत हे, एकर वजह से आन गाँव आए हन पानी भरे बर। ठीक है भाई? सही बात। का कहिथे, पानी के भरा गे, ज़्यादा नहीं भरे भाई, थोड़ा बहुत कम भरे, का छलकत छलकत जाही ना, ज़्यादा भर लेबे अउ पानी बर्बाद होही, का मतलब। ये देखो, ये देखो, हमर भाई तुलेश्वर भाई तको आहे पानी डोहारत, कइसे करबे, कइसे यार? त हमर गांव के आसपास के भी बहुत ज़्यादा नहीं, कहाँ छः सात गांव के ना पूरा यहीं आथे संगवारी हो पानी भरे बर, काबर ले ना, ठीक है। त यही बात समस्या संगवारी हो। ट्रैक्टर ला एकदम ना लो गियर में लेगत हंव। अब ये पानी ना अगर स्पीड में जाऊँ तो चलत हे, आपो मन जानत हव। ओकर वजह से ना मैं एकदम धीरे धीरे, भले आधा घंटा में पहुँचो भैया, 2 किलोमीटर के सफर है, लेकिन घर तो पहुँच जाए तक पानी है। अगर स्पीड में होगी और छलक छुलक आ जाए तो पूरा मेहनत पूरा बर्बाद हो जाएगी। कछुआ के चाल से चला संगवारी हो, धीर लगा के, तभे तो रेस ला जीतबो ना भाई, पानी लेके। अतका अपन धीर लगा के अपन जीवन में नहीं चलाओ भाई ट्रैक्टर लगाओ। तो देखा संगवारी हो, हमर गाँव के लड़का मन ना, अउ पानी टैंकर पकड़ के ना आवत हे, अउ भरे बर। त देखा था संगवारी हो, भारी पानी के किल्लत होवत हे ना, टंकर ऊपर टंकर, आदमी भारी एकदम एकदम ना, ऊपर गाड़ी, साइकिल, सब म डोहरत हे। यहाँ तक कि तरिया पानी तक नहीं बचत भाई, वो पानी डोहरत, गुजर बसर करे बर भाई किसे। संगवारी हो, हमन पानी ला लाड़ रहे हन, देखत हव, धीर लगा के लाए हन। अउ मस्त का कनिक बस छलकिस भाई, ज्यादा कन नहीं छलकिस ना, धीर लगा के लाए हन। फुल ट्राली त हमन भरेच नहीं हन, तिरछा रहिस ना मा, देख, एक नंबर। आरुल, कूद के नहावे का? हैं? स्विमिंग पूल बरोबर। कैसे? नहावे का? अब भोमरा नहीं जरत बेटा। ए बड़ा नाऊ सियान बनत हे। आरुल, पानी भरत हस बेटा? हैं? मजा आवत हे? हैं? पानी भरत हे, सब पता पानी दे। हैं? देखा संगवारी हो, आरुल ह कइसे पानी देवत सब झन ला, पानी भरत भाई। नहीं वहाँ, ऐसे रख बेटा, हाँ। हाँ, इसने डालथे ना पानी ला, हाँ। ओ डब्बा दे, ओ डब्बा दे। चल बेटा, एती रख। देखा संगवारी हो, आरुल ह कइसे पानी भरन लगत मोर से। ना बेटा, मदद करन लगत हस हमर मन के। उहू कहि देबे ना, का खेत लेगी पिए बर। टीना मन ला भरात ना बेटा आरुल। जाओ जल्दी जल्दी आओ पानी भरे बर कहिदे। आरुल, मजा आथे? हैं? हेलो गाइस, पानी भर रहे हैं कहिदे। संगवारी हो, हमर गांव में पानी के परेशानी, त हमन पानी भरत हन। त संगवारी हो, देखो, बिना मोटर के हमर घर कैसे खींचत हन पानी ला। देख बे, आरुल बेटा, देखो कैसे करत। बिना मोटर के भाई, अच्छा लगे जुगाड़ है। वाह। हाँ, ड्रम में भरे बर लगही। एक नंबर संगवारी हो, देखो पाइप ला ना पूरा लमा हे दे, वो दे मस्त ना बाथरूम में जावत हे पानी। एक नंबर जुगाड़ ना बेटा। ये देखो संगवारी हो, पानी है कतका कन बचे तेन ला। अब देखो वो जुगाड़ ला देखो, 1 HP कसन ना पानी फेंकावत हूँ मैं। त संगवारी हो, अभी 2:30 बजे हे, मस्त पानी वानी भर के, नहा खोर के आराम करे हन। अउ अभी अउ हवा गर्रे चालू होगे संगवारी हो, एकदम हवा गर्रे ना दलकरेस टाइप के। अउ ये हा, ये साइड से नहीं उठे भाई, ये साइड दुर्ग भिलाई हे ना, वो साइड ना पानी वानी एकदम गिरत जैसे लगत हे। वो साइड के मौसम ना एकदम बिगड़े बिगड़े दिखत संगवारी हो। त संगवारी हो, अभी मैं यहाँ ठेलका भैया हा, का बोलथे, मोर पावर बैंक बा चार्जिंग चघाए बर सहयोग करिस बेचारा हा, त इहाँ मैं आके फंस गया। पानी हा हमर साइड ना एकदम दबाव गिरे के चालू हो गए। संगवारी हो, एकदम खतरनाक टाइप के पानी गिरत हे। अभी बर्फ नहीं है, पानी ज़्यादा गिरत हे और साथ में हवा भी है। वो दिन से लेकिन थोड़ा कम है। संगवारी हो, पानी छोड़ दिस, मैं जाता हूँ घर। और देखो एकदम पूरा आइट साइड ना बनेच पन पानी गिरे भाई। ये देखो संगवारी हो, पानी है एकदम सीटी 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 झड़ी बरोबर गिरत हे। मजा नहीं आता, एकदम किचिर काचर लगत हे। सुक्खा पक्का के दिन में ना इसने पानी वानी गिरथे त एकदम बेकार लगथे, किचिर काचर। ये देखो, जो बियारा है ना, एकदम चिक्कन हो। आंधी तूफान आए के बाद ना बहुत ही ज़्यादा ना हमन ला अउ लोगन मन ला, सबो झन ला भाई, गांव भर के, अउ हमरे गांव बस के बात नहीं भाई, आसपास के ना 8-10 गांव के ना यही समस्या संगवारी हो कि लाइने नहीं है। पानी हवय लेकिन लाइटे नहीं है, त कामा चालू करे भाई आदमी मन हा बोर ला। अउ का है, पहली कस तो कुआं नहीं है ना, बोरिंग नहीं है। अउ फेर पता नहीं संगवारी हो कब तक ये लाइट वगैरह आही, तो कोई ठिकाना नहीं है। आज के आंधी तूफान के बाद के जम्मो ला तेकमई करके रख दिस ना। त संगवारी हो, अगर आज के हमर ब्लॉग वीडियो पसंद आइस हो तो वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करहू, अउ नया संगवारी मन हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।